नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मिठी में ख़बर ॾींदा हलूं त मेघा समाजी सुथ ऐं सिविल सोसाइटी पारां मुमल मेघवाड़, लीला मेघवाड़ ऐं ॿियनि खे ख़ुदकुशियुनि ते मजबूर कंदड़ बाअसर जवाबदारनि ख़िलाफ़ कानून जे कटड़े में न आणण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे कश्मीर चौक ते केतिरा ई कलाक धरणो हंयो वियो। धरणे सबबि रोड ब्लॉक थी वियो। एहतजाज में सिविल सोसाइटी, वापारी अॻुवाण समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीम जे अॻुवाण वॾे अंग में शिरकत कई। इन मौक़े ते अॻुवाण ख़िताब कंदे चयो त मुमल मेघवाड़ ऐं लीला समेत थर अंदर थींदड़ ख़ुदकुशियुनि जो 80% क़त्ल हुजे थो, पर पुलिस इत्तफ़ाक़ करार ॾेई वंगारी बणिजे थी ऐं अहिड़नि वाक़िअनि जी जांच करे ज़िम्मेवारनि खे वाखो नथो कयो वञे। हिननि चयो त मुमल मेघवाड़ जे क़त्ल जी ज़िम्मेवार थर पुलिस आहे, जंहिं जे वारसनि सां मुसलसल दांह बावजूदि को बि तहरीक न वरितो वियो आहे। हू क़त्ल थी वई आहे। हिन मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कदम न खंयो वियो त एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।